आरजे छत्तीसगढ़ संगवारी, स्वागत हे मोर यूट्यूब चैनल निधि देवी सीजी ब्लॉग मा। त बने रहिहा आगे वीडियो संगवारी हो। हमन गला मंगलसूत्र टूट गे संगवारी हो। त चला पीसथन आमा के चटनी। त बने रहा वीडियो मा। हमन पीसबो आमा के चटनी। त बने रहिहा वीडियो मा। जी बने हे तभो ले संगवारी हो, देखा एदे भात बने हे, एदे बड़ी बने हे, तभो ले एदे आमा ल पिसवात हे मोर पति देव ह। चला आमा के चटनी पीसथन संगवारी हो, त बने रहा वीडियो म एंड तक। त संगवारी हो, आमा के चटनी पीसथा त तुमन का का डालथा, कमेंट में बताहा। हमन तो लहसुन, धनिया अउ मिर्ची डालथन अउ नमक। एदे छील डरे हव। त बने रहा वीडियो में, मिलथा पीसे के बाद। चला एला छील लेथन संगवारी हो। काय? छीला तो हाँ आमा ला। दू दी ठा सब्जी बने हे तभो ले तोर मन नहीं आय। आमा के चटनी बस म खाबे, दू सब्जी नहीं देवा तोला। सब्जी नहीं देव ना, बिन सब्जी खाबे आमा के चटनी बस म। चला त संगवारी हो, पीस के बाद मिलथन, बाय बाय। एदे आमा के चटनी पीसे हन, मस्त दिखत हे। चला देत हंव त मोर पति देव ला खाना संगवारी, बने रहिहा वीडियो में एंड तक। कतना लगाए हे तुंहर चप्पल ला? 5 रुपया? 5 रुपया लगाए हे। 5 रुपया मतलब। ए, कहाँ फेंकत हस बुंदरू? ओ बाबू ल कहत प्रियांश ला। का होगे बेटा? का करबे मोबाइल ला? कोन लाइस हे चिज्जी तोर बर? ए बबुआ, टीवी चालू करने। कॉपी ले एक साइड रख। चल, हो गई याद सब, हाँ? हाँ, याद? याद हो गया मोला? माँ, हाँ, यानी कि लिख डरे पूरा याद करके बोलत हंव। बस आखिरी वाला बचे हे। जल्दी लिख बेटा, पेपर हे परसों। संगवारी हो, देखा मोर बेटा मन, एदे बड़े पढ़त हे, छोटे ह बदमाशी करत हे। त बने रहा ब्लॉग वीडियो म। पेपर चालू हो गए संगवारी हो, चालू होने वाला हे 13 तारीख ले, त पढ़ाई करत हे। ए ह का करत हे देखा। ए पूछू, तोर नाम का हे बता तो। बंदर नाम कर। बता ना का नाम हे भाई? युवराज। अउ तोर पापा का नाम हे? हाँ, तोर मम्मी का नाम हे? हाँ, वो तो दादी के नाम हे बंदरा। मोर नाम नहीं पता तोला? ए, कायच रे? हाँ, निधि दिरवी। हाँ, और तू भी स्कूल जाएगा ना बाबू? अउ काकर बर्थडे आत हे जी, बतावा तो। तोर बर्थडे म का लेवाबे पापा से? ट्रक लेवाबे? ट्रक म स्कूल जाबे बैठ के। हाँ, तो दांत सर गे, चॉकलेट खात हस ज्यादा तेकर ले ना। ए, स्कूल जाबे, चल लिखे ल सीख तहूँ। हाँ। संगवारी हो, देखा, इसने पेलपेलाथे लइका मोर।